उठे तो उनने थोड़ी सी डोज देण की जरूरत पड़या करे। अर मन्ने ये भी इसा ढंग लागे तेरा डोज देण का समय आ गया है। ठीक सै ना? अर ओमलिका की तेरी राम राम भाई सारया ने, और आप सबका रिद्धि ब्लॉग चैनल पर स्वागत है। I hope आप सभी खुशहाल होंगे और खुशहाल होने चाहिए। और जो चैनल पर नए हो, चैनल को सब्सक्राइब कर लो, एवरी वीडियो को लाइक शेयर किया करो और अपना प्यार ऐसे ही बनाए रखो रिद्धि ब्लॉग चैनल के साथ। और वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो, क्योंकि यहाँ आज की इस वीडियो में एक नामर्द इंसान को मैं दिखा रही हूँ, कैसे होते हैं नामर्द इंसान। देखिए, मतलब पुरुष जात पर धब्बा है, जिसको बोलते हैं ना नामर्द, वो ऐसे होते हैं। नामर्द लोग ऐसे होते हैं जो दूसरे की बहन बेटियों पर छींटाकशी करते हैं, जो दूसरे की बहन बेटियों को गलत नज़र से देखते हैं। और जब वो दूसरे की बहन बेटियों को देख रहा है तो उसके खुद के भाई की बेटी भी वही खड़ी खड़ी वो चीज़ें देख रही है। तो रिया, इधर आके देख ले सुथरी ढाल, काम आवेंगी ये चीज। अर दखे, तने एक बात बताऊं, ये गंदे इशारे करे तू, जो तू गंदगी बके था, तो तेरी माँ ने तू तेरी बाप की औलाद अगर जाम रख्या है, तो शेरनी के घर पे आके करके दिखा ये हरकत। फिर ये हाथ ये रहेंगे कि ना तेरे, ये करणी है, फिर मैं तने बताऊंगी। कुत्ते की तरह दुम दुआ के भीतर बिल में बड़ के तू कुछ हरकत कर ले, कुछ भौंक, क्योंकि ये कुत्ते और बुजदिलों के कारनामे होते हैं। असली मर्द वो होता है जो एक औरत की रिस्पेक्ट करता है, जो एक औरत का सम्मान करता है, जो एक औरत को अच्छी नज़रों से देखता है, उसके सामने अच्छे शब्दों को परोसता है, चाहे वो किसी की भी बहन बेटी हो, सबके साथ सम्मानपूर्वक व्यवहार करता है। तेरे जैसा नहीं गंदा। ये तो चढ़ाना चढ़ना तो बड़ी दूर की बात है, तू मेरे मांयने तो आ, फिर बताऊंगी। ठीक सै ना? मन्ने हंसी आवे तेरी हरकत पे। तू दो कौड़ी का घटिया इंसान है, तन्ने मेरा घर बर्बाद करण में कसर नहीं छोड़ी। पर जब तक हम यहाँ पर जिंदा हैं और मौजूद हैं, मेरा घर आबाद है। दो कौड़ी के इंसान, तू मेरा घर ने बसता देख के तेरे पायां तले की आग बली रहे। और जितनी ये कोशिश तने कर रखी हैं, मन्ने सारी हरकतां का बेरा है शुरू तै आज ताईं। तू समझता क्यों नहीं कि मैं इतनी कमजोर नहीं हूँ, इतनी विकट परिस्थितियां में भी? थारे सब के एक बार चढ़ा के तो मैं बताऊंगी तने किस तरह डंडा चढ़्या करे। और समझ में आ गई होगी ना, 9 इंची ते 4 इंची चढ़वा दी, और इसने के कहेगा तू? बेशरम गंदा इंसान। मेरी हद में, मेरी लिमिट में रह के सारी चीज करूँ हूँ, वाहियात नहीं। बेर बेड़ के कित तेरी लुगाई ने डाट ले, किसे और की गैल ना फिल्म देखेगी, इसका चढ़ा ले। तू भी राजी, रिया भी राजी। इसके न्यू भोक्या तै अर न्यू इशारा करया तै किमे असर कोनी पड़े। अर दखे उस दिन तो एक थप्पड़ खा कर तू चार धक्का काढ़ के घर तै बाहर काढ़या था। अर तू ये शब्द मेरे गेट पे आके बोल, मेरे गेट का यहाँ आके बोल, अगर तेरे बाप की औलाद है तो फिर देखिए तेरा हशर मैं के करके दिखाऊंगी। जै सदियां ते इतिहास में नहीं लिख जा तो कांड, तेरे में दम है ना तो एक बार इधर आके देख। तू जितना घटिया बोले है, उसते फालतू घटिया बोल के तने डांट सकूं हूँ। और तेरे लिए तो अतिरिक्त शब्द भी यूज करने की जरूरत कोन्या, क्योंकि तेरे तो इतिहास में इतनी गंदगी भरी है, ठीक है ना? तो don't underestimate me। इस समय समझ जाइए, ना तना पकड़ कर टांग दूंगी, कदे तेरा बहम होने और काट दूंगी आड़े ते इन्ने। और असल है ना तो आ तू उरे न। और ये खिड़कियां का जो तू पाणी मारे है ना, तने 10 दिन होगी ये गंदी हरकत करती आने। और एक बार देखो तुम इसकी हरकत देखो। ये देख, देखियो जानबूझ के टगली करे है। देख, यो, यो। तेरे में दम था ना, तो इधर आके मार तू पाणी। खिड़कियां के एक ब तू न्यून मारे, तू ऊपर ने चढ़ के जानबूझ के एक ब तू न्यून मारे है। ये जलील और बुजदिल, घटिया, नामर्द इंसान की कहानी होती है, उनकी हरकतें होती हैं। अरे नई नई ईंट लगावे है वो दो कौड़ी के, तेरे ते पहला कई साल पहला लगा दी, समझ गया? और तेरे ते तो फालतू मन्ने भी कर दी। 10 साल हुए थे ना जो इमा आई, उस्से दिन कर दी थी बहुत घणी तेरे ते तो बढ़िया। पर अपनी हद में रह के करी थी, इतनी भी तेरी कहने ना जान दी। जितनी था ना काम, उड़े धोरे खड़ी होकर खुद काम करया है। और तमने बकवास करण में कसर कोनी छोड़ी थी, पर तेरी जितनी गंदी हरकत हमने एक पॉइंट में भी, सुई की नोक जितनी भी ना करी। और आज रोक रखे तेरी हरकतां कारण, तू जो ये घटिया और गंदी हरकत करे है, और तेरे में दम है ना, तो इधर आके करके दिखा। ये पाणी तो नहीं, मैं तेरे इसा खाल चला दूंगी, अक तेरे समझ में कोनी आवेगी, अक यो होया के। तेरी इन हरकतां ते भी बढ़ के जवाब देणा आवे है। पर मैं तने समझाऊं सूं, क्योंकि तू मूर्ख धूर्त इंसान है, पागल। इनका परिणाम गलत होया करे। और तू न्यू मत सोचे एकली है, जब एकली दुनिया में आई थी तो एकली दुनिया ते जाणा है। इस दुनिया के बणे ओड़ सारे झूठे सहारे हैं। मैं किसी से कोई एक्सेप्ट नहीं करती, कुछ भी मदद, कुछ भी सहारा नहीं। एकली तुम सब पे भारी हूँ। उस दिन भी मैदान में एकली थी, फेर आजा, फेर एकली तैयार हूँ, जब तेरा जी करे। पर ये टुच्ची हरकत जिस तरह पाकिस्तान करे है ना, घुसपैठी आली हरकत ना करे, ना तो जिस तरह पाकिस्तान का इलाज बंद है, न्यू तेरा भी बंद हैगा। तन्ने समझाऊं हूँ। अर या तेरी लिमिटेशन है, सीमा है, तू क्रॉस मत कर किसी चीज को इससे इधर। इसी में तेरी भलाई है। अर ना तो दो एटीएम गिणने तो दूर की बात, इसा हाल कर दूंगी, जिंदगी भर सरकारी रोजगार के कारण नहीं रहेंगे। जिस घमंड पे तू चौड़ा होकर बकवास कर रहा है ना, दो नंबर ते जिस तरह तेरे छोरे लाग रहे हैं, घरां बैठा दूंगी तने। जितनी टुच्ची टुच्ची हरकत कर रखी ने, एक एक, चाहे तने बिजली आली करी हो, तू म्हारे मीटर का हाथ लगा, मन्ने तेरी डोरी तुड़वाई उससे क्या हाथ ते। कदे बालकां की बस्सां का गैल बकवास करे तू, कदे किस चीज की खातर, कदे किस चीज की खातर। नचणवे डट ज्या। ईब हम तने कदे किते नाचण ते ना बुलावां। भतेरा ते तू दो लाडुआं में नाच लिया। भूल जावे बात। ईब तेरा आमना सामना गीता से है। अर एकली करूँगी तेरा। अर फेर तन्नै बताऊँ हूँ, दम है तो आ जाइए इधर आके कर हरकत, क्योंकि ये सारी हरकत तन्नै चाहिए है। अशांति, सब कुछ तेरे को पसंद है, ये सारी चीजें। इस गाम राम सबनै बेरा है, मैं अपने घर की दहलीज से अतिरिक्त किसी की दहलीज नहीं क्रॉस करया करूँ। अर तू मेरी हद में आके तू बकवास करे है, तो तेरी बकवास का हर किसी का जवाब दे दूँगी। तू न्यू सोचे अक कोई नहीं, तू तेरे जो ले रहा था ना, तू न लेके एक बार मेरे गेट के ना, अर तू एक बार उरे न आके देख। ये बैठी वो घटिया औरत है और यही सारे कर रहा है। ये देख लो, इनकी 20-22 साल की छोरी पाछा न खड़ी हो देखण लाग रही है ये सारी चीज। दाऊं सर देख रही है रिया, न्यू नहीं, उरे न तो दाऊं सर समझ में आओगा, दाऊं देखिए। जो भाषा यूज की गई थी वो सारी अमर्यादित थी। और मेरी यूट्यूब परिवार है वो बहुत ही सभ्य है, तो उसको परोसना ठीक नहीं था, बट जहाँ आगे जरूरत पड़ेगी वहाँ पे सारी चीजें परोसी जाएंगी। घटिया और गिरे हुए इंसान, लिमिट में रह जा, ठीक है ना? और जितना तू उछले है जिस घमंड पे, देख, तू ये टचकारी औरां के घर धरती खातर भी करे था ना, तेरे लोगां ने तेरे मुंह मुंह की दी, तेरे तो अच्छी अच्छी भुंडी तेरे मुंह के ऊपर तेरी सेक सेक गया, और तेरे तो नाम तरवाई, और तेरी गैली फिर वो एक काम हुआ। उस दिन तो एक थप्पड़ खाया, और ईब तेरा बढ़िया आला गंडा बांधूंगी। तेरी हरकत बदतमीजी लिमिट क्रॉस कर रही है दिन प्रतिदिन, और तेरी धमकियां ते इतना भी असर ना पड़या। दोनों टेम घूम खाण लाग रही। मेरे घर में 24 घंटे एकली रहूं हूँ। दम है तो आ ना, फिर बताऊं तने। फिर देखिए तू, तेरा इलाज बांध के दिखाऊं। मैं तने बार बार वार्निंग इसलिए दे रही हूँ कि गधे मूर्ख इंसान जो होते ना, उनको एक बार समझाने ते समझ में नहीं आया करे, कई बार उनते समझानी पड़या करे, जब जाके थोड़ी बहुत उनके भेजे में बैठा करे, और फिर भी ना बैठे तो उनने थोड़ी सी डोज देने की जरूरत पड़या करे। और मने भी इसा ढंग लगे तेरा डोज देने का समय आ गया है, ठीक से ना? और ओमलिका की तेरी मेरी जितनी भी वार्तालाप थी, आज तक प्यार भरी, सम्मानपूर्वक थी। तेरे देवर गैल नहीं बोला चाली थी। मैंने कभी तुम्हारे परिवार के किसी भी रिलेशन को मैंने कभी पहले मैं नहीं बोली। तू मने बोल्या करती, जहाँ भी कभी मिलती, तो तू रिस्पेक्ट ते बोल्या करती, तो मने भी रिस्पेक्ट ते तेरे ते बात करी है। तू घर पे आई तो भी तेरी रिस्पेक्ट करी। तू घर पे आके भी तूने ये कहा, जब बात चली कि या तो इस रंडी ने तुम्हारे कतिए मलियामेट कर दिया था, ये सब तने यूज करे थे सुमन खातर। और या तण के चली गई खेत में बाइक पे लेके खसम ने छोरा ने, अगर या रंडी खेत में ना पूजती तो इतनी बड़ी वारदात ना होती, ये कहानी इतनी ना बढ़ती। इसने सारी बिघन जगाई, इसका हांगा ना डट रहा था। तो देखिए, हांगा इब तेरे खसम का भी ना डट रहा, यो क्यूकर बकवास करण लाग रहा है, अर यो ही ठा करके डंडा ठाके है। देखे, एक बड़ी आला लाग गया ना, तो कुत्ते की ढाल पपावेगा। संभाल लिए अपने ने, वार्निंग दूं हूँ। चाहे इसने रिक्वेस्ट समझिए, चाहे वार्निंग समझिए, पहले आले बात मत समझिए, समझा ले अपने ने। कदे फिर किसा आगे बड़बड़ांती हांडे, अक इसने फिर म्हारा न्यू कर दिया। पहले वार्निंग दूं, समझाऊं सूं, अर ना तो कदे देख, जिस तरह और दिन ओमपति की पंचायत करती हांडे थी, तू उस पर पंचायतन बन रही थी। कदे थारे खुद के टाइम ते तमने वा चीज ना मिलने फिर। प्यार ते समझाऊं, ठीक सै ना? अपने खसम ने डांट ले, ना तो इसका हांगा 1 मिनट में काट दूंगी। अर दम है ना थारे में, तो आ जाओ बारी बारी दोनों। देख, थारा के असर करके दिखाऊं एकली। न्यू मत सोच तू, ये बात मत कह कि पुष्पा ने कुट्टी, पुष्पा ने ये चीज करी। पुष्पा मेरी सास सै। म्हारे बीच में जो चीजें वो बेगन तेरे ते पैदा हो रही हैं, कुछ उसने खुद कर रखी, कुछ तेरे ते पैदा हो रही हैं, ठीक सै ना? तो उसके साथ कॉम्प्रोमाइज करना, जो चीजें हैं वो एक अलग चीज है। अरे तू तो पागल, third person, third quality, wastage होया करे ना, जिस तरह घर में कचरा होया करे, उसने घाल कर बाहर बगाण का होया करे। अरे तू तो वो सौदा है, तन्ने मैं के समझूं? तेरे साथ कोई कॉम्प्रोमाइज नहीं है। तेरा तो मैं बढ़िया आला बिस्तरा बांध दूंगी। अक तू और दुनिया ने भी फिर न्यू सीख देगा कि इसा ना करना चाहिए किसे की गैल। समझाऊं हूँ तने, समझ ज्या। कदे घणी नोटां की गर्मी में हो रहा हो, बड़े बड़्यां की लिकड़गी, ठीक सै ना? अर घणी गर्मी मानेगा के मैं लू चाल है। देख के असर हो तेरा। इतनी में बहुत घणी समझ जाइए, ठीक सै ना? अर तेरी सारी हरकतां का जवाब सिर्फ ओनली 24 आवर्स। अगर इस 24 आवर्स के अंदर तूने फिर वही हरकत की, तो तेरे को मैं दिखाऊंगी तेरी औकात, ठीक है ना? और जो भी इसके पंचायती, जो भी पाछले रोळ्यां में जितने भी बन रहे थे ना, उन सब ने कहूँ हूँ, इसने बैठ कर समझा लियो इस गधे ने। इसके भुस्से में ते दिमाग में जो भुस्सा है यो, एक बार काढ़ दियो इसका, और ना तो उसका बहुत बड़ा नुकसान खा जाएगा। और फिर थारे कौन बटेऊ कित के नौकरी करे हैं, कौन एसपी का रीडर, कौन के है, सारे धरे के धरे रह जाएंगे। आई बात ध्यान में? याद कर, जिस दिन मेरे सासू ससुरा के लिए हरकत करी थी मेरे हस्बैंड के साथ, हमने घर फोड़ा था, उस दिन भी वो ब्याणिए गड्डे था। वो एक में उसने खूब पापड़ पेल लिए, थारे जूत बाज लिए, खूब फोन कर कर छक लिया, और ईब कर कर छका लिए। ईब का तो गंडाए और दूसरी ढाल बांध के दिखाऊंगी, और सारे कानून के दायरे में रह के, मर्यादा के दायरे में रह के, और तने मैं न्यू सिखाऊंगी कि एक औरत तै पंगा लेना कितना बड़ा भारी हो है। आई बात ध्यान में? Don't underestimate me.